जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत करत हों। संगवारी हो, अभी दोपहर के 2 बजत हे और ब्लॉग के शुरुआत करत हों मैं दोपहर 2 बजे, सॉरी, अभी दोपहर के 12 बजे संगवारी, एकदम करेक्ट 12 बजत हे। और ब्लॉग के शुरुआत अभी होत हे 12 बजे। सुबह को ऐसे नाश्ता पानी, खाना पीना में ही टाइम निकल जाथे संगवारी। ठंड के दिन हे तो सुबह सुबह 7 बजे तो सो के उठों, 7, 7:30 बजे। ओकर बाद अपन काम बुता, खाना पीना बनाए में टाइम हो जाथे, तो ब्लॉग वीडियो शूट करे के टाइम ही नहीं मिले, है ना। तो अभी टाइम में संगवारी हो, नहा धो के खाना पीना खा के सुबह के सब बुता हो गए हे। अभी जस्ट मैं भात ला भी बना रहे हों। पतिदेव के हो गए तबीयत खराब हे, देखो पतिदेव कैसे बैठे हे। एती देखा न जी पतिदेव। तो संगवारी हो, हो गए तबीयत खराब काफ़ी दिन से, मतलब 2 से 3 दिन हो गए। मैं गाँव गए ना, मैं गाँव गए ओकर बाद ओकर तबीयत खराब हो गई। तो अभी तक ओकर तबीयत ठीक नहीं होए। तो चलो संगवारी हो, आप मन ला बतात हों कि आज मैं है ना ले हों प्याज 100 रुपये के ना, 6 किलो प्याज है संगवारी हो, 100 रुपये के 6 किलो। ये देखो एकदम सुंदर सुंदर प्याज। संगवारी हो, ए मेरा हमन ना गमला में माटी भरत हन खेत लो दिन, एक दिन वीडियो डाले रहे, तो खन के लारन माटी, वही ला आज ना कुछ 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 गमला में भरत रहे। तो देखो दादू भी है हमन के संग हेल्प करतिस हे, नेभा और मैं, हमन ना तीनों चारों के मिल के ना गमला में माटी भरत हन संगवारी, फूल पौधा जगाबोन कहिके। तो एकदम सुबह सुबह घाम भी तापत रहे ना, वो घाम तापत साथ साथ ना माटी भी भरत हन संगवारी हो। तो ऐसे रहिस हन के दिन की शुरुआत है खा पी के गमला के साथ। तो बिना मांगे संगवारी हो, अभी हमन आ रहे हैं गमला में माटी भरे बर। बोलते हैं देखो कतना छिना है। सब कोई घाम तापे ला। अउ ये देखो रिया कुछ बोली हो, बोला ना जी। अभी शर्मा संगवारी हो रिया हा, कछु नहीं बोला कहत हे। अउ सबके आहन घाम तापे बर, ये देखो मन सबके घाम तापत हे। अउ रिया जो शर्मात हे भाई, ये दे लुका के। अरे कोहन माटी भरे हैं संगवारी, अभी गमला में दे, एमे कछु बोबन कहिके। अभी दादू मेरे ना, हम का का करत हे देखो। वो तो मजा रे। तो खेल और पाछू बाहर गया, मैं जाते थी जल्दी नहा के आते तब बुला रहे थे। आई संगवारी, तो मैं जल्दी जल्दी ना नहा धो के आ जाता हूँ। नहा धो के आऊँ ओकर बाद ना फिर मोला झाड़ू लगाए लागी दोबारा से, और दोबारा नहीं, दोबारा तिबारा झाड़ू लगाए लागी और पोछा लगाए लागी। तो मैं सोचत हूँ दादू ल नहा धोना भी लागी, तो सोचत हूँ आज पहले ना मैं नहा धो के आ जाऊँ, ओकर बाद दादू ल नहा धोआ दी, पोछा ओछा लगा रही है पाछू, काकी लइका के ना सुते के टाइम हो जाए तो पाछू दिक्कत जाएगी के। पहले फटाफट मैं नहा के आऊँ। तो अभी खाए हा तो अभी नहाइन जाओ अब। अल्लाह लगथे काय? सही। हाँ, भाई, लगी, अब 25 हो तो लगी। हैं? टाइप लगत है। तो आराम कर लेवन तो आज का बजे जहाँ कहे वहाँ। आराम कर ले, जान सुते रह तले। संगवारी, मैं पहले नहा धो के आ जाता हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ थोड़ा देर बाद। ये देखो संगवारी, ये हरे 100 रुपये के 6 किलो प्याज। आप मन कती प्याज के कतना किलो चलत हे, कमेंट करके बताओ संगवारी। मैं ठगा थोड़ी ना गए, 100 रुपये किलो, मतलब 100 रुपये के 6 किलो दिस, तो मैं ठगा थोड़ी ना गए, बताओ आप मन, है ना। और मेरे बनत हे पापा के भात। भात हो गया संगवारी हो। हाँ, तो मेरी लाइट ला बंद कर दिया जाए। अब आज सब्जी में बने संगवारी हो लाल भाजी के सब्जी। देखो लाल भाजी, कहाँ गएगा? संगवारी हो, देखो हमर घर में किस तरह माला मुंदरी सब फैला हेवय, काबर मन सगाई में जाने वाला है, तो तैयार होके सब सामान ला बगरा के रखे हेवय। देखो मैं पूरा गहना, एदे कपड़ा लत्ता सब कैसे बगरा है, देखो एदे पूरा। चल, कहो वो छोकरी बन। चल। चल, टाटा करी बाबू। चल, टाटा करी। बाबू रे, चल टाटा कही सब ला। रिया। हेलो, बाय। बाय, टाटा। कछु बोलबे? टाटा। टाटा। बाबू, चल टाटा कही, टाटा कही, टाटा, टाटा। संगवारी हो, देखो मोर बेटा कत्ता बड़े मैकेनिक हे, आप मन देख के जान सकत हो कि कैसे साइकिल में बना। दादू का पकड़े, दादू बता तो, बता ना। देखो हाथ में टेस्टर वगैरह पकड़े हे वो दे। ए देखो बनात हे अपन साइकिल, कैसे उल्टा रख दे हे ओकर पिताजी ह ए दे। अब कहते हो कैसे सुत सुत के, देखो कैसे सुत सुत के बनाथे संगवारी हो अपन गाड़ी मन ल ए दे। अपन साइकिल एकदम सुत के, बैठ के, खड़ा होके, तीन सब तरफ से ना साइकिल बनाथे। तो ऐसे ही। अउ संगवारी हो, अभी मैं हन, पति देव हे अउ बाबू, तीनों कोई बस हन, सब कोई गए हे सगाई में। आगे अपन वीडियो में देखे नहीं हो। का हुआ? का हुआ सोना? का हुआ? बोले ना गए? दादू जय जोहार बोल तो। आई, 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 आई। हाँ, जा साइकिल बना। तो साइकिल बना संगवारी हो, तो सब कोई गए संगवारी सगाई में। तो मैं और पति देव हम तो सोचत हन कि कैसे हमन के टाइम पास होही, बहुत ज्यादा तो बोरिंग लगत हे फिलहाल अभी। और सब्जी मैं बनात हूँ संगवारी हो, चना आलू की सब्जी तो बने नहीं है, वही तो आप मन ल बताहूँ। और शाम के 5:30 बजने वाला है संगवारी हो। अभी गए संगवारी तो मैं सीधा ही अब रात के। ए, टूट गया, टूट गया, टूट गया गा, टूट गया गा, टूट गया गा। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो आप मन। ना चिपकते रहो। गाड़ी में जाओ। वन, चल। एक। बाबू। नाश्ता ना, नाश्ता ना, नाश्ता कर देती से।